श्री सूक्त संस्कृत. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्व पुरुषाणहम् अश्वपूर्वारथ मध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीमार्देवी जुषतां कांसस्मिता हिरण्यप्राकाराम् आद्राज्वलन्ती तृप्तां तर्पयन्तीं पद्मस्थिता पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं चन्द्राप्रभासां यशसा ज्वलन्ते श्रियं लोके देवजुष्टमुदारां तां पद्मणीं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधुजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मा देवसखः कीर्तिश्च मनिना सह प्रादुर्भूतो सुस्मिराश्रेस्मिन् कीर्तिमुद्दिदं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वार्णिनद मे गृहात् गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करिष्णीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं मनसः काममाकुतिं वाच सत्यं श्रीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीः श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम् श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं आपहस्त्रजन्तु स्निग्धानि चिक्लित वसे मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले आद्रां यः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मी मनपगामिनीं यस्यां हिरण्यप्रभूतं गावो दासश्वान विन्देयं पुरुषाणः यः शुचिः प्रयोतो भूत्वा जुहुयात्तज्जमन्वहं सूक्तं पञ्चदशश्च श्रीकामः सततं जपेत. फलश्रुती. पद्मानने पद्मौरु पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माक्षि येन सौख्यमलाभ्याम्यहम् अश्वदायी गोदाये धनदायी महाधने धनं मे लब्धा देवी सर्वकामांश्च देहि मे पद्मानने पद्म विपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलयताक्षि विश्वप्रिये विश्वमनोनिकुले त्वत्पादपद्ममयि सन्निधत्स्व पुत्रपौत्रं धनधान्यं हस्त अश्वादि गवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्यमन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायु धनं सूर्य धनं वसुः धनम् इन्द्र बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे वैनतेय सोमं पिम्बतु वृत्राः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुभा मतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतराङ्कुशगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसिद्धमह्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवा प्रियं लक्ष्मीप्रिय सखी देवी नमाम्युच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमा विधातो शोभमानमह्यते धान्यं धनं पशु बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः इति श्रीसूक्तं.